भोजपुरी फैंस क्लब में एक बार फिर से रउआ लोग के स्वागत बा। प्रणाम। चलिए आज हम रउआ लोग के बतावे जा रहल बानी कि मोनालिसा जी और भोजपुरी एक्टर विक्रांत सिंह यानी भोजपुरी एक्ट्रेस सुपर स्टार जॉन भी कली सुपर डुपर मोनालिसा जी के शादी हो गई बा विक्रांत सिंह के साथे। जी हाँ, ये खबर आ रहा बा विक्रांत सिंह के साथे मोनालिसा जी के शादी हो चुकल बा। अभी अभी भइल बा शादी और नया जोड़ी बाटे दोनों जाने के। काफ़ी अच्छा बा। ये लोग के फिल्म आई रहे जना में ये लोग के भोजपुरी अवार्ड शो जो दुबई में भइल रहे, लोग को ये दोनों जाने के बेस्ट जोड़ी के अवार्ड मिला रहे, बेस्ट जोड़ी के अवार्ड मिला रहे। और ये बेस्ट जोड़ी अब एगो शादी के बंधन में बन चुकल बा और सच में ही एगो एक दूसरे खातिर आप एक अच्छा जोड़ी बन चुकल बा। बहुत सारा ये लोग की खबर अभी बिग बॉस में मोनालिसा करी तो दूसरा के साथे मतलब रिलेशन अफेयर चल रहा बा, कुछ चल रहा बा, ऐसा सब खबर आवत रहे। लेकिन आखिरकार विक्रांत सिंह के साथे ही शादी करके खुश हो गई मोनालिसा जी और उनके संगे अपन लाइफ जिए के कसम खा लेली। और 7 फेरा में 7 वचन के साथ मंगलमय हुए लोग के साथ ही शुभकामना हमनी के तरफ से, पूरे भोजपुरी फैंस क्लब के तरफ से। जितना भोजपुरी फैंस लोग ये लोग के बहुत बहुत बधाई, ये लोग के नया जीवन के खातिर। चलिए भैया, थैंक यू, बाय बाय। और हमारे चैनल को सब्सक्राइब करी ना भूलम, वीडियो के लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। थैंक यू, बाय बाय। और अपन ख्याल रही। जय भोजपुरी।